एक गांव म जम्मो घर मन उल्टा पुल्टा रहय। घर के सानी भुइयां में लगे रहय अउ खेरपार ऊपर कोती ले खुले। एक दिन मोहित अउ जनक नाव के दू झन जुड़वा भाई उही गांव डहर ले अपन फरफट्टी म गुजरत रिहिसे। दूनों झन गांव के उल्टा पुल्टा घर ला देख के अचरज म पड़ गे रिहिसे। दूनों झन अपन फरफट्टी ले उतर के गांव के उल्टा घर मन ला देख के भोक खाए रह जथे। घर के भीतरी जाए बर सब झन लंबा सीढ़ी ला टेका के चढ़त जावत रिहिसे। मोहित अउ जनक ह एक दूसर ला देखत कहिथे, "लागथे ये गांव के उल्टा घर ला बनाए के पाछू कुछु राज हे, या तो गांव के लोगन मन ह पागल हे।" दूनों झन ला वो गांव के उल्टा घर के बारे म जाने के अब्बड़ जिज्ञासा होथे। गांव म बर पेड़ के खाल्हे म एक झन सियान आदमी फुकुर फुकुर बीड़ी पियत बैठे रिहिसे। जनक अउ मोहित दूनों झन ओ सियान के तीर म जाके पूछथे, "बबा, ये गांव के जम्मो घर मन उल्टा पुल्टा काबर बने हावे?" बेटा, बहुत पुराना बात आय। ये गांव म 100 बछर पहिली रोज एक साधु बाबा आय, भिक्षा ले अउ गांव के नान नान लइका मन ला एक पेड़ के सइहा खाल्हे बैठा के आनी बानी के कहानी सुनाय। लइका मन ला घलोक ओ साधु ले बड़ लगाव हो गे रिहिसे। जे दिन साधु बाबा ला आय म बेरा हो जाय, ओ दिन लइका मन ह ओकर अगोरा करत रहय। एक दिन ये गांव के एक झन लइका कहीं गायब हो जाथे, ओकर कोनो खोज खबर नइ मिलत रिहिस। जब साधु भिक्षा मांगे बर गांव म पहुंचिस, तब गांव के लोगन मन ओला शक के नजर ले देखत रिहिसे अउ ओकर अब्बड़ अपमान करथे। लइका मन संग मीठ मीठ गोठिया के हमरे लइका मिलिस चोराए बर। आगे लइका चोर, साधु के भेष म ढोंगी कोली ह निकलिस। जब साधु बाबा अपन सफाई बर बोले के कोशिश करथे, फेर गांव के कोनो मनखे ओकर एक नइ सुने अउ गुस्सा गुस्सा म उही पेड़ के खांधा म साधु ला उल्टा लटका के अउ दोनों गोड़ म डोरी बांध दिस अउ ओला कोनो पथरा ढेला म फेंक के मारे, त कोनो ठेंगा ले मारे। साधु घुसियात बोलिस, मूरख हो, जा श्राप देवत हंव, जइसे तुमन मोला उल्टा लटका के मोर अपमान करे हव, वइसनेच ये गांव के जम्मो घर उल्टा हो जाय अउ पूरा जिनगी परसानी म दुख भोगो। ओकर बाद साधु अपन देह ला त्याग दिस। गांव वाले मन सब घबरा जथे। ओकर बाद तो पूरा गांव भर के घर मन साधु के सरापा के सेती उल्टा खपलात रिहिसे। बबा, कोनो उपाय तो होही साधु के श्राप ले छुटकारा पाए के, अउ उल्टा घर ल उझार के सीधा घर बनाए के प्रयास नइ करेव का? नहीं बेटा, अभी 100 साल बीत गे, फेर साधु के सरापा ले छूटे के कोनो उपाय नइ मिले हे। अउ गांव म कई झन अपन उल्टा घर ल उझार के अपन घर ल सीधा बनाए के प्रयास करिन, फेर वो मनखे के तबीयत बिगड़े के बाद मर जाय। ओकर बाद जनक अउ मोहित कई सवाल मन म धरे सोचत-सोचत दूनों झन फरफट्टी म बैठ के अपन घर डहर के रद्दा निकल जथे। जब ले उल्टा घर वाले गांव ले आए रिहिसे, तब ले दूनों झन ला रोज डरावना सपना आए। दूनों भाई मूर्तिकार के काम करे। एक दिन पंडाल में मूर्ति बनात बनात दूनों झन अपन सपना के बारे में एक दूसर ला बताथे। भाई, एक बार बइगा ले पूछ लेथन का? ओ गांव के बारे में हमन जादा सोचत हन, तेकर सेती असने सपना आत होही भाई। एक बार मन के शंका पूछ लेथन ना यार, अउ उल्टा घर के बारे में घलोक पूछ लेबो। ओकर बाद दोनों भाई अपन गांव के बइगा कर पहुंच के उल्टा घर वाले गांव अउ अपन डरावना सपना के बारे म सफ्फा बता देथे। सुने तो हों बेटा, फेर असन कोनो गांव नइ हे। ये आप मन का कहत हो बबा? हम मन खुद गांव ला घूमे हन अउ उहां के आदमी मन संग गोठिया घलोक हन। बेटा, ये सब सलावा हे। हो सकत हे तुंहर मन ले कोनो शक्ति हा अधूरा काम ला कराना चाहत होही। त बबा, अब का करना चाही? भूतहा सपना हमर पाछू नइ छोड़त हे। आँखी जइसनेच मुंदाथे, डर के मारे नींद खुल जाथे। एक उपाय हे, फेर एमे भूत के मंशा गलत होही, त तुंहर मन बर खतरा हो सकत हे। का उपाय बबा? रात म भूत के सुमरन करके बुलाए ल परही, उही बताही काबर तुमन ला सतावत हे। मोहित अउ जनक मान जथे अउ आधा रात होए के बाद दोनों झन फेर आ जथे बइगा कर। ॐ वायुरूपम् अन्धकारगर्भं प्रेतलोकस्य द्वारम् उद्घाटय। आगच्छ, आगच्छ, मम समक्षं दृश्यं भव। का बिगाड़े हे लइका मन तोर? काबर इकर मन के पाछू पड़े हस? मोला अउ मोर गांव ला ये दूनों झन मुक्ति दिला सकथे। का हो रिहिसे तोर संग? शुरू ले फरिया के बता। 100 बछर पहिली हमर गांव अब्बड़ सुग्घर रिहिसे। सबके हंसत खेलत जिनगी बीतत रिहिसे। अउ हमर गांव म साधु बबा रोज पेड़ के खाल्हे म बैठ के नान नान लइका मन ला कहानी सुनाए अउ ज्ञान के बात घलोक बताए। बेटा, शिक्षा हमर सबले बड़का धन होथे। येला जे पा लेथे, ओकर जिनगी संवर जथे। फेर हमर गांव के बड़का आदमी ला साधु बबा के लइका अउ सियान मन ला जागरूक करई ओला नइ भइस। ओ हमेशा चाहत रिहिस हे सब गांव के लोगन मन बोदा राहय अउ ओकर खाल्हे सब झन दब के राहय। गांव के लोगन मन सब जागरूक हो जही त सब अपन हक के बात करही, सोच के ओला डर सतावत रिहिस हे। साधु बाबा ला अपन रद्दा ले हटाए के सोचत रिहिस हे। फेर गांव के लोगन मन ओ साधु बाबा ला बड़ माने, तेकर सेती ओह एक चाल चलिस। बड़का आदमी अपन नौकर ला भेजिस अउ साधु कर रोज कहानी सुनइया एक झन लइका ला भुलियार के चुरा के लुका दिस अउ गांव म जाके जम्मो लोगन मन ला भड़का दिस। गांव वाले मन घलोक ओकर बात म आगे अउ साधु ला लइका चोर समझ के गांव के उही पेड़ म उल्टा लटका के मार दिस अउ ओकर सरापा के बाद पूरा गांव के घर उल्टा होगे। बड़का आदमी ह अपन घर अउ गांव के जम्मो घर मन ला उल्टा हुआ देख के ओह डर के मारे चोराए लइका ला छोड़वा दिस। लइका ला देख के गांव वाले मन अचरज म पड़ गे रिहिस हे अउ लइका घलोक पूरा बात ला बता दिस। गांव वाले मन अब अब्बड़ पछतावत रिहिस हे। हमर सन बहुत बड़े पाप होगे भगवान। ओकर बाद ले वो गांव म जोन भी मनखे मरिस हावे, अभी तक कोनो ला मुक्ति नइ मिल पाइस, भूत बन के भटकत हावे। गांव के मनखे मन उहां ले दूसर गांव जाए के कोशिश करी, फेर घूम फिर के उही गांव म आ जाए। साधु के सरापा के सेती गांव छलावा बन गे हावे। मोर पाप के सजा ला गांव वाले मन अभी तक ले भोगत हे। तैं कोन अस? अउ ये दोनों लइका ले कइसे मदद चाहत हस? मैं बड़का आदमी के उही नौकर आंव, जे हा लइका ला चुरा के ओकर साथ दे रहेंव। बड़का आदमी घलोक बीमार होके मर गे अउ मोरो पाप के घड़ा भर गे रिहिसे। जादा दिन ले नी जी पाएंव, तेकर सेती आज तक मुक्ति नइ मिलिस अउ भटकत हंव। फेर तोला काबर लागथे कि ये दूनों झन तोर मदद कर सकथे, दूसरा काबर नहीं? हमर गांव हा साधु के सरापा के सेती हर कोनो ला नइ देखे, अउ जत्तिक झन ला देखिस, कोनो मनखे ओ गांव ला जाने के कोशिश नइ करिस, डर के मारे उहां ले भगा गे। फेर ये दूनों झन गांव म जाके गांव के बारे में जाने के कोशिश करिस। अउ मोला लागिस कि ये दूनों जवान मन मोर मदद कर सकथे। कइसे मदद कर पाही? मैं नइ जानों, फेर मोला लागथे ये दूनों झन हमर गांव ला साधु के सरापा ले मुक्ति दिला सकथे। तुंहर हाथ जोड़त हंव बेटा, मोर मदद करव। जनक अउ मोहित तो वो गांव जाए बर तैयार रहिथे, फेर एक बार बइगा ले पूछ लेथे, "बबा, का हमर जाना सही रही?" बइगा ह मोहित अउ जनक डहर देखत बोलथे, बेटा, ये तो पुण्य के काम आय, चल दुहू। मैं तुंहर काली अगोरा करहूं, काली मिलबो। बबा, हमन तो अड़हा हन, हमन कइसे ए काम ला कर सकथन? तहूं हमर संग चल ना गो। भगवान तुमन ला चुने हे, ओ गांव ला सरापा ले मुक्ति दे बर। मोर बात ला ध्यान से सुनो। ओकर बाद दूनों झन के हाथ म बइगा ह रक्षा सूत बांधिस। अगर भूत लबारी मार के बुलात होही त दूनों झन के कुछु झन बिगाड़ सके कहिके। बिहने दूनों भाई उल्टा घर वाले गांव बर निकल गे। दूनों झन जब गांव पहुंचिस, त गांव के एक झन आदमी उकर कर आके बोलिस, तुंहरेच रद्दा देखत रहेंव। पहिली तो साफ जगह ले माटी लहू। ओकर बाद दूनों झन गांव के मंदिर तीर ले माटी खनिस। फेर गंगा जल ला सींच के पानी के जगह दूध ला मिला के ओ माटी के मरे साधु के मूर्ति बनाहू। ओकर बाद गांव के जत्तिक भी लइका, सियान, डोकरा ढाकरा सब झन ला सकेलहू अउ लइका मन ला मूर्ति के आघू रखहू अउ मूर्ति ले प्राण लाए बर ये मंत्र ला पढ़हू। ॐ शुद्धचैतन्यं साधुरूपं जाग्रतु। हे साधु महाराज, आप मन हमर गांव ला अपन शरापा से मुक्ति दे देव। हमन उही लइका जसन हन, जेला आप मन कभू ये पेड़ के खाल्हे बइठ के कहानी सुनात रहे हो। लइका मन के गुहार ला सुन के साधु के मूर्ति ले अंजोर निकलिस अउ पूरा गांव म फैल गे। ओकर बाद ओ गांव ह साधु के सरापा ले मुक्त हो गे अउ छलावा घलोक हट गे। अउ गांव वाले मन बड़ खुश रिहिस। गांव वाले मन मोहित अउ जनक ला हाथ जोड़ के साधु के सरापा ले दूर करे बर धन्यवाद दिस। तब से गांव के नाम उल्टा घर पड़ गे। बिना जांचे परखे काकरो बात म नइ आना चाही। निस्वार्थ सेवा ही सबले बड़े धर्म आय।